यलया महालक्ष्मी द्यःया जात्राया लागि द्यःया ख्वाःपाः रंगरोगन यायेत इति त्वालय् काःवंगु दु। महालक्ष्मी द्यःया जात्राया लागि काय्गु ननिया स्थानीय इति त्वालय् द्यःया ख्वाःपाः बिहिबार काःवंगु खः। थथे द्यःया ख्वाःपाः काःवनेत बाजं थानाः खःमुली पुजा ज्वलं तयाः वंगु खः। थौंनिं महालक्ष्मी द्यःया जात्रा क्वचाय्काः इति त्वाःया बाबुराजा द्यःलाया छेँय् द्यःया ख्वाःपाः तयातःगु खः। थौं झीयो ज्या चाहिँ महालक्ष्मी जात्रायो लागि द्यःलायाथाय् वनाः द्यः कयाः अन पुजा यानाः अन द्यःलायात समयबजि नकाः झी नं समयबजि नयाः अन ख्वाः च्वयेथाय् चित्रकारथाय् यंकेगु ज्याझ्वः खः थौंयो। थौं थुलि हे यानाः झीसं त्वःतेगु जुल। अनं लिपायो ज्याझ्वः चाहिँ झीया चैत दशैंया अष्टमी, नवमी, अले नवमी कन्हय् खुन्हु स्वन्हुयो ज्याझ्वः दइ। अले छन्हु चाहिँ झीसं अष्टमी खुन्हु चित्रकारथाय्‌पाखें थन कजिं छेँय् द्यः हयेगु जुल साँझय्‌पट्टि। अले अष्टमी खुन्हु व नवमी खुन्हु सुथय् झी कजिं छेँय् भजन सजन यानाः अन महालक्ष्मी सुथय् द्यः तयाः अन पुजा यानाः महालक्ष्मीसं करिब 4 बजे, झी 2 बजे अन फर्मल कार्यक्रम जुइ दु। अन 4 बजे अन जात्रा यानाः मंगलय् थय्‌क चाःहिकाः थन हयेगु जुइ। न्हापांनिसें चाहिँ नि थ्व झी महालक्ष्मी द्यः जात्राया प्यन्हु न्ह्यः झी नायःतय् वयाः का झाइ का। छाय् का झाइ धाःसा प्यन्हु न्ह्यः थ्व द्यःयात चाहिँ नि दच्छि पुजा यानाः हो। सिन्हः दक्व चाहिँ नि सफा यानाः सुमन चित्रकारजुं यानाः थ्वयात ला रंगरोगन यायेत लाय्‌पां छाके। प्यन्हु तक चाहिँ नि अन्त तयाः लाय्‌पां छाके। अनं लिपा थ्व चैत दशैं खुन्हु झी कय्‌गू ननिं च्वंपिं आजुत वयाः अन कय्‌गू ननिंनिसें जात्रा, बाजं थानाः महालक्ष्मी द्यःथाय् देगलय् यंकाः अन चाहिँ नि छु यायेमाः विधि व्यवहार पूर्ण यानाः अन चाहिँ नि साँझपाखे अन चाहिँ नि द्यः थ्वनेमाः, द्यःलां महालक्ष्मी द्यः पिकनाः वय्‌कःपिन्त रथय् तयेत लःल्हाना बी का। व सिधय् धुंकाः वय्‌कःपिन्सं थः चाहिँ नि गज्याःगु तालं चाहिँ नि जात्रा यायेमाःगु खः, व रूपं मज्जां जात्रा यानाः थन चाहिँ नि यलय् गन गन यंकेमाःगु खः, अन चाःहिकाः अन कय्‌गू ननिं तुं यंकी। अन कन्हय् खुन्हु जिमिसं नं चाहिँ नि हाकनं लित काः वनी व द्यःयात। अन सुथय् वनाः व द्यः चाहिँ नि थन चाहिँ नि टोलं वनाः लित काः वनी। लित काः वनीबलय् वय्‌कःपिन्सं चाहिँ नि टोलय् च्वंपिन्त द्यः काः वःपिन्त छु यायेमाःगु खः, गच्छे अनुसार। हजुर। थः गच्छे अनुसार वय्‌कःपिन्सं द्यःयात पुजा यानाः द्यः काः वःपिन्त पालं पिलं यंकाः मज्जां बिदा बिया हइ का। थ्व हे रूपं निरन्तर चले जुयाच्वन। आःतकं जुयाच्वन। द्यःया ख्वाःपाःयात गं थानाः पुजा यानाः धकी तयाः पित ब्यूगु खः। अनं लिपा द्यःया ख्वाःपाःयात रंगरोगन यायेत तंगःया सुमन चित्रकारथाय् यंकूगु खः। महालक्ष्मी माँ की जय। चक्रबहादुर। बाबुराजा देउलाया छेँय् वया, बाबुराजा देउलाया, बाबुराजा देउलाया छेँय् द्यः तयाः, द्यः तयाः पुजा यानाः थौं ख्वाःपाः 34 दँ न्ह्यःनिसें दिनाच्वंगु महालक्ष्मी द्यःया जात्रा थगुने जूगु खःसा थुगुसी नं जात्रा यायेत तयारी न्ह्यानाच्वंगु दु। जय महालक्ष्मी माई की जय, जय, जय महालक्ष्मी माई की जय।